प्रदीप, प्रदीप। वो तो बाबू कागज कुगज देखण लाग रहे हैं। चा बना द्यूं के थारे खातर? बना ले बेटा। अरे क्यां में बड़ रह्या था? बाबू। कै रुक्के मार लिए तन्नै? वो कागज तो पाए गे सारे, वा जमीन की फरद तो कोनी पाई, वा कढवाणी पड़ेगी। कढवा लिए फिर। न्यू कहूं था। रपी दे गए हो? हाँ, वो भैंस आले आ गए। 56 की दी थी, 1000 रुपये छोट कर दिए और ये 55,000 रुपये सैं। के बोले बाबू? 56,000 की? हाँ, 56 की दी बेटा। क्यों झूठ बोलण लाग रहा है बाबू? 59,000 की दी थी भैंस तो। ए बेटी, मैं तो 59 पे अड़ रह्या था, फिर वो बाहर जाके हाथ पैर जोड़न लाग गया, न्यू बोल्या, "ताऊ मन्नै क्यों मारै है?" फिर मैं 56 में ही दे दी। ठीक सै बाबू, के दिक्कत सै? भतेरे की बिकगी। रहण द्यो, मेरे स्यामी बात होई थी, मेरे स्यामी एक खूंटे पे तै खोल के ले गया था वो, पूरे 59,000 की। क्यों बात बदलो बाबू इब? तो यार बाबू थोड़ी झूठ बोलेगा। तो मैं भी झूठ कोनी बोलूं, जो देख्या वो ही कह्या होगा। अरे ठीक सै, आप ही नै बेचणी थी, अगले नै लेणी थी, दे दी। के 1000-2000 खातर क्यां नै अड़ां थे आप ही? क्यों बाबू, जब तम किसे तै पैसे ल्यो, वे कोनी अड़ाई करदे के? जद क्यों घसड़ घसड़ रुपये दिया करो? बिना बात की ना तड़के तड़के लड़ाई नहीं करया करें हैं। बात तो सच्चाई की है, झूठ बोला घर की घर में, के फायदा है? घणी फालतू तो बोलण की जरूरत कोनी है, भतेरी सुण ली है तेरी, नहीं तो धड़ाक लागेंगे इबे। मेरा जी दस मार ले, मेरै कोई दिक्कत कोनी। जो सी बात है नी, वा तो बोलूंगी। बाबू चोरी करण आ रहा खामखा ही। बाबू नै चोरी करण की क्या जरूरत है? बाबू तो इस घर का मालिक ही है। वाए बात तो मैं बेटा, थारे तै झूठ बोल गी, बता मैं के करूंगा? बाबू, इसी कोई बात कोनी है। न्यू कहूं था मैं, फिर ये तो 56,000 होए, आपां नै तो 1,20 भरणे हैं, बाकी रे? बाकी भी ल्या के दूंगा तन्नै तो, किसे कान्या तै ल्याऊं सूं मैं। ठीक सै बाबू, ले आओ तावळे ही। आज की आखिरी डेट सै। आज की आखिरी डेट सै? तो और के? तो तैं पहली भी कोनी बताई। परसों तो कहूं था थारै आगै, इब अगले खड़े पैर फोन आया, कोई थारा नंबर लग गया, पीसे भर दो, गद्दन एस्टिमेट बना देंगे ले। अरे कोनी याद रही मेरे, तू तो कह था, तेरी बात मानूं मैं। फिर मैं जाके आऊं सूं, किसे कान्या तै ल्याऊं सूं। जा आ तो बाबू फिर। थारी बाट में और गेल्यां चालणा पड़ेगा तमने। हाँ, गेली चाल पड़ूंगा मैं, चाह आके पीवांगे, ल्याऊं मैं किसे कान्या तै। ठीक सै बाबू। बाबू नी, मन्नै झूठी बनाण लाग रह्या बिना मतलब। मैं सच बोलूं, तेरै जचै क्यां तै कोनी? तेरे एक तो किमे पांच चार थप्पड़ खाण की जी मारी हो तड़के तड़के, वा बता दे। क्यां खातर? अरे यो बड़ा माणस आपके घर में चोरी क्यों करेगा? क्यों झूठ बोलेगा आप क्यां का? या बात तो मैं पूछूं नी, जे जरूरत है रुपया की तो खुद का ही घर है, ले लियो। ले इन रुपया नै भीतर धर दे, जांदे होण ले जाऊंगा। अर इस दिमाग नै ना ढंग सर की जगह चला ले, फालतू बातां ना चलावै इसनै। ठीक है, मैं झूठी लागूं तमनै, कोई ना, बोलण की टाल कर दूंगी बीच में। कही तो साची ए थी। साची ए तू कह है, तेरे बाबू नै दिए संस्कार ये साची बोलण के, और तो सारे झूठे हैं अड़ै। तू हर बात में मेरे माँ बाप नै क्यों कह्या करै किमे, हैं? तो उन्हें नै जामी होगी तू। फिर तू दोष लगाण लग रहा है। अर तू मेरे बाप के ऊपर लाई रही ठीकरा फोड़ण रे। ठीक है, होगी गलती, कोनी बोलती। चल। बकवास करण ना रही बिना ए बात है। यो बाबू ही बेरा नी कितना टाइम लावैगा, और जे लंबी लाइन लगी नी बिजली बोर्ड में तो दिक्कत बन जाएगी। के बात बेटी, भूंडा मुंह क्यां तै कर लिया? तो और के करूँ दादी, मेरे तो जमा ए पसंद ना आई चूड़ी, धक्के तै दुआ ल्याई तू। ए बावली बेटी, वा बूढ़ी लुगाई सै, पुराणे विचारां की। हर पहलड़ी इसी ए पहरया करदी, मिन्या की, our new देख्या करदी, पक्की चूड़ी कुण सी सै, कई दिन चालैं। पर आजकल की तो बेटी सूट पहरे, उसी ए चूड़ी पहरे, फैंसी पहरे, पर ये तो तू कह आई ना उसनै। तो दादी, आजकल के जमाने में बहुत घणा फर्क है, किस तरह डिजाइन चाल रहे हैं, और इसका चाहे कितनी बार आ ल्यां, वे डिजाइन और वे कलर पावेंगे। कोई ना बेटी, इब तो कह आई ना, अर इब वा ल्या देगी तन्नै एक डिब्बी या दो डिब्बी, मैं ले जांगी तेरे खातर, तेरा जी करे ना जिब पहर लिए, ठीक है? मैं तो उसनै आई पे कह के आऊँ हूँ, लेकिन लेके ना आवे। कोई ना। देख, मेरे गैल बहनी चाल पड़िए, उड़ै पहरा ल्याऊंगी तन्नै। हाँ दादी, ठीक सै। ठीक सै। मन्नै बेरा सै, घणा ए खर्चा करवा के आओगी तू, राजी तो सै बाजार में हांड की, पर कोई बात ना, ले जाएंगे मेरी बेटी नै। बस, राजी सै नी बे? हाँ दादी। ये भूंडा मुंह ना करिए जमा भी। इब तो पिलसण मिलेगी ना, जिब मेरी बेटी नै दुआ ल्याऊंगी मैं, और घुमा ल्याऊंगी, बाजार भी दिखा ल्याऊंगी, बहुत सुथरा बाजार सै। ठीक सै दादी। प्रदीप। आ जा चाचा। के कर रहा था बेटा? कुछ ना, ये डांगर भीतर बंधे हैं, तूड़ी गेड़ी थी इनकै आगै, मखा मार लेंगे मुंह इतने। न्यू बेटा। हाँ, बता। लाख एक रुपया की आंट लागी, साधन। लाख रुपया की? इसी के चाहना पड़गी चाचा, ठीक ठाक तो सै? ना बेटा, वो सारे राजी खुशी सैं। फेर तन्नै बेरा, वा सिक्योरिटी भरी थी, बिजली का कनेक्शन मंजूर हो गया अपना, उस खातर जरूरत सै। चलो ले, या तो अच्छी बात सै चाचा। फेर कद चाहिए हैं? बेटा, आज ही जरूरत सै, आज की आखिरी डेट सै। आज? तू भी जमा चाचा खड़े पैर आवै सै कि मैं एकदम इतने रुपये कड़े तै लेके आऊंगा? अरे के करूं, मेरे ए भूल होगी। उन छोरे तै कही थी 2 दिन पहली मन्नै, फेर मेरे याद कोनी रही। इब उस गेल आड़ती गेल हिसाब किताब सै, 2-4 दिन बिना वो कोनी देवै। और बेटा, और मन्नै कोनी बेरा क्यूकर ए भी यो काम काढ दे तू। चाचा, तन्नै अड़ा तो दी खड़ी आंट या मेरे भी, फेर तो एक ए बात बन सकै है, मेरली माँ तै बात करनी पड़ेगी। उसके खाते में सैं तो रुपये, जो आज लिकड़ गए ना, फेर तो ले जाइए। बेटा, इब्बे जरूरत सै, अर चाल तेरी माँ कन चालांगे, कढवा ल्यावां पीसे खाते में सैं तो। बेटा, फेर बिजली बोर्ड में भी जाणा सै हमनै आज ए। फेर तो न्यू कर चाचा, यो काम तो मैं बाद में देखूंगा उरै आला। चाल फेर, मेरली माँ नै लेके चाल। ये काम तो न्यू ही चालदे रहेंगे, यो काम करण का है। आजा। चाल फेर। आ गई प्रीति? हाँ बेबे, देखिए, उसी चूड़ी पहर आई दादी तो, जिसी पिछली बार पहर के आई थी। फेर तन्नै के जरूरी था, गाम में थोड़ी दुकान थी के, और किसे कै चली जावै अर। बेबे, तन्नै बेरा तो है दादी का, ना तो किसे की मानै अर ना न्यू देखै के इस धोरै सामान है या ना है। पीछे सिक मेरला देवर छुट्टी आ रहा था, बाजार में भी गई थी, जदे ल्यावै अर। बेबे, ल्याई तो थी, फेर उन पै तै मेरा मन उतर गया, इब जी ना करता पहरण का। ठीक है बेबे, मन तो तेरा उतरेगा, क्यों मेरा देवर 50,000 रुपये महीना आले दिन कमा ले है, अर बाकी सुथरी ए थी, खामखा ही चेचर करण लाग रही है। मेरी देखिए, दादी नै भी नी पाड़ती वाड़े चाहिए, मेरे ती भी ले चालदे थाम। तू काम लाग रही थी ना, तन्नै भी ले चालां अर हम तो। हाय बेटी, मन्नै के पाड़ती वाड़े कर दिए। मैं तो न्यू जाणूं मेरी बहू दोनों हंसती खेलती रही जा, कि थारे सासू हो तो सारी अली झल्ली वा ओटी जा। अर बेटी, तू काम कै लाग रही थी, तन्नै पहरा ल्याऊंगी, चाल तू चाल। रहण दे दादी, कितने रुक्के मारे थे। बेटी, रुक्के भी सुणे थे, सारी बात सुणी थी, फेर एक तो घर नै भी चाहिए, ताला मार के जाणा पड़ता। रहण दे दादी, जाणूं तमनै अच्छी तरियां, जब मन्नै चूड़ी पहरणी होई नी, आपे पहर आऊंगी, दुकान जाणूं उसकी। तो सारी हाण लड़न का मूड में रही जा सै, क्यों करया करै इसी इसी हरकत? मिलजुल के रहा करो। और बेबे, सही है तू ना गई तो, के फायदा जाके नै, मैं गई थी, देख पहर आई नी सही चूड़ी, अर वे भी दादी नै धक्का कर लिया जब पहर आई। बेटी, नागे हाथ सुहागण भागण के भुंडे लाग्या करै सै, हाथ में चूड़ी होणी चाहिए, पायां में बिछुए होणे चाहिए, 16 सिंगार होया करै लुगाई के। छोड़ नी इन बातां नै। अच्छा प्रीति, न्यू बता, आपां नै भैंस 59,000 की बेची थी नी? हाँ। तो देख ले बाबू नै, मन्नै फद्दू काट गया, न्यू बोल्या 56,000 की देई है। बता, 3-4 हजार रुपये कित गए वे? ए बावली बेटी, तम क्यों माणसां के लफड़्यां में पड़ो सो? अपणा आप सुलटेंगे। अर रही बात, बधेंगे तो घटेंगे तो, बाबू के किते जुआ खेल रख्या होगा? दादी, जुआ की बात कोनी, बात तो सच्चाई की होणी चाहिए नी। जे 56 की बेची है तो 56 कहणा चाहिए, जे बेची 59 की तो फेर क्यों मुकरै बातां तै? बेटी, थारा काम सै घर का काम करो, रोटी खाओ, दूध पियो, लासी पियो, अर बस थारा काम ताईं काम राखो। तमनै पहरण ओढ़ण की क्याहें की भी कमी हो, खाण पीण की, तो तम ये बात कहंदी भी अच्छी लागो। अर हिसाब किताब तो माणसां ए पै होया करै। हाँ दीदी, दादी सही कहण लाग रही है। ठीक है, तो मेरे ही गलतफहमी होगी होगी। क्यों होया सै इसका? बेरा ए ना दादी, छोटी छोटी बातां पै लड़ाई करी जा है। कोई ना बेटी, तू समझदार सै, ना करिए कोई जिद्दी अर ना स्यामी बोलिए, मैं समझा दूंगी इसनै। ठीक सै? ठीक सै। आज मेरी चाय घूंट बना ले। धो ल्याऊं पतीला? हाँ, धो ल्या सुथरा सा। भाई, भाभी, राम राम भाभी। राम राम। ठीक हो? ठीक सूं, तू सुणा। मैं भी ठीक हूँ। न्यू चाणचक फोन फान भी ना करया तन्नै? के बात भाभी, घर सै मेरा, आ कोनी सकती? ना ना नणद, इसी कोई बात कोनी। न्यू था, पहले फोन कर दे नी, तेरे खातर हलवा हलवा बणाए पाऊँ यार। कोई बात ना भाभी, इब बणा दे हलवा, मैं तो इब भी खा लूंगी। बणाऊँ क्यों कोनी, इब बणा दूंगी, पहले चाय बणा दूँ तेरी खातर थोड़ी। तमन्ना। राम राम भाभी। राम राम। और ठीक है ना? हाँ, कित सी बड़ रही थी तू? कित ना, कपड़े धोऊं और इकट्ठे करण लाग रही थी। हाय, घाम में कर दिया तन्ने भी। अच्छा, तन्ने बताई भी ना कि तू आओगी। ओहो, दोनों भाभियां का। हाँ बाबू। राम राम बाबू। तू क्यूँ आगी बेटी? इब्बे आई थी बाबू बस। ले बेटा, यो बैटरियां खातर पाणी ले आया था, घाल दियो। मैं कोनी हाथ लगाऊं बाबू बैटरियां के, करंट मार दे, मन्ने कोनी बेरा। बाबू, मन्ने दो, मैं घालूंगी, मन्ने आवै घालना। ठीक सै बेटा, तू घाल दिए। ठीक है, चाय बनाऊं मैं थारे खातर। इब तो हलवा हलवा करे थी, तत्ता पाणी तै मेरा भीतरला फूकेगी के? ओहो, ननद बना दूंगी, के जमा ई भूखी आई थी के? पहले चाय तो पी ले। ठीक सै। चल बाबू, बैठ जावां, हाँ, खाट गल रही। बेटी ठीक सै, बनाण दे तेरी भाभी ने चाय, आपां उड़े बैठांगे बरांडा में। चल ठीक सै, बरांडा में बैठ जांगे। बैठ जा बेटी। हैरान हो गई बाबू, मैं तो थक गई कती ए बस में चाल चाल के। बेटा, सफर तो न्यू ही है, बस ये करणा ही पड़े सै, जरूरत हो जी। बाबू, यो सफर तो तन्ने कटवा राखे हैं मेरे। क्यां तै? तन्ने तो जमा ए बाग फोड़ दिए मेरे। देखा भाली तो ढंग तै करे अगले की। ए बेटा, रिश्ता करया नै जिब तो मैं सारा जांच पड़ताल करी थी, सारे बड़ाई करें थे। कर ली बाबू तन्ने तो दाऊं जांच पड़ताल। उनके खेतां की जगह तो खेत नी, अर प्लाटां की जगह प्लाट नी, छोटा सा ढूंढड़ा सै। वो मैं के काम करूं मैं? ना तो खुद कमाता अर ना मन्ने करण देता किमे काम। सिलाई करूं थी, दो चार लुगाई आवे थी, इब तो उनने भी नाटग्या घरां आण ने। बता मैं के खाऊं सूं उनने, के वे मन्ने खां सै? इब लत्ते तो सीमूं मैं लुगाइयां के, आदमी आवैंगे फिर मेरे धोरे। अर बाबू, किसके आगे अपना दुख रोऊं, क्या करें? बेटी की तो माँ ही हो सै। आज मेरी माँ जीवे तो मेरे सारे दुख सुणे। ए बावली बेटी, किसी बात करे सै? क्यों तेरी माँ की याद दिवावे सै मन्ने? अर तू नू बता, कोई बाप राजी हो सै के? आपकी बेटी का बुरा थोड़ी चाहवे सै। इब अपने कर्म फुटोड़े थे, आप ही नहीं हुई शामिल क्या? क्यां तै बाबू, तू किमे समझाता तो कोनी उसने? दो चार बात कह के रह जाऊं मैं, वो समझे है। बेटा, कोई तो निकम्मा जाम ज्या और कोई फेट ज्या, वो के मेरी मानै सै के? बाबू, नरक तै भी भुंडी जिंदगी हो रही मेरी उस घर में। मेरी इतनी सी भी ना चालती। अर कुछ भी बात हो जा, जब वे थप्पड़ मार दे मेरे, ये कोई बात होई? इब के करूं बेटा, अपने तो कर्म फूट रहे सैं। उड़ै तो वो बटेऊ बंदा मिल गया, उरै ये बहू इसी आ गई। तू नू बता, कोई छोरी छापरी मिल जा, 100-200 देण का भी चोर सूं के मैं? आजकल तन्ने बेरा 5-5 रुपया जमाना को रह रहा, मेरे कने एक एक रुपये का हिसाब ले ले सै ये बहू। फिर तू क्यों कंठी बांध रहा बाबू नोटां की? इनने दे दे, ये आपे लेणा देणा कर लेंगे। ए बेटी, तू तो कह दी, बाबू की तो जान मरण में आ रही सै। जै इन्ने न्यू कहूं थामी चौधर संभाल लो, तो वो काम भी कोन करें ये। अरे मैं तो के करूं, घर का बड्डा रह गया। बाबू, मानूं हूं बड्डा रह गया तू, पर जमाने के हिसाब तै चाल लेणा चाहिए। भाइयां की नहीं तो भाभियां की तो मान के चालणी पड़ेगी तन्ने। बुढ़ापा में टूक भी तो खाणे हैं। अब मेरी देख ले नै, के दुर्गति हो रही है। ना तो मेरी सासू मेर में, अर लोग भी इसाए हैं, जब लोग भी मेरे मेर में हो जां ना बाबू, इतने न्यारे पड़ के खा कमा ल्यां, तो मेरे तो वो भी नसीब में कोन्या। के करां बेटी, अपने कर्म ए माड़े सैं। Our new के बुढ़ापा में न्यू बेइज्जती करके रोटी थोड़ी लेणी सै। मैं तो न्यू बताण का किमे बाहर गेर के आऊं सूं, इनका भला ए कर दूंगा। बाबू, छोटा मुंह बड़ी बात, मेरी बात सुण एक। ठीक सै, टाइम से पहला जब बालकां ने अपने काबू में कर ले तो ठीक सै, और जब काबू में नहीं होवे ना, तो बालकां के कान्या हो जाणा चाहिए माँ बाबू ने भी। बेटा, औलाद के किसे के बस की रही सै? छोरे तो फिर भी ठीक सैं, ये बहू ए खराब आ रही सै भाई, के कह दूं इब तन्ने? बाबू, इनका घर उजाड़न तै तो बढ़िया या ए बात सै, तू इनके कह्या में चाल ले, वा ए बहुत सै। ठीक सै, वो तेरे पीसां का प्रबंध मैं कर दिया सै, अर तेरे भाभी और आगे जिक्र ना करिए, तन्ने बेरा ए इसी बेदल सै। अच्छा, ठीक सै बाबू। भाभी, चा ले आई? हाँ। किमे भुजिया भाजिया कोनी के? ओहो, भूल गई मैं तो। तमन्ना एक दो दिन रहंदी होगी। ना ना भाभी, आज डटूंगी, कल सवेरे तो चली ए जाऊंगी मैं। आई हुई रह जांदी, के रोज का टेम लग गया था ना। ए बेटी, तन्ने बेरा सै, इसा ए वो दारूखोरा मिल रहा सै, के बेरा गेल तै के नुकसान कर देगा। जाके घर संभालन में फायदा है बेटा, आज रुक के तड़के बिक जाइए। ठीक है बाबू, ज्यूकर थारी सलाह। बेटी, तेरी दादी आ जा सै, फिर तेरे पाँच चार जोड़ी सूट ले आइए। बाबू, मैं तो किते सूटां की भूखी ना, बस यो रुपयां का काम बण जावे, फिर वो भी किमे काम धंधा लाग जाता। हैं, कर लिए सूट पैक? हाँ भाभी, कर लिए। तो मन्ने तो दिखा दे। फिर इब नू बता, बैग में घले घले के उनका रंग चेंज हो गया? सै तो उसे। अरे, मैं तो मजाक करूँ थी, तू तो सीरियस ही होगी। बाकी आराम तै घाल लिए सूट, कदे भूल ज्या घर नै। फिर के होया भाभी, घर तो मेरा ही है, फिर कदे ले जांगे सूटां नै तो। हाँ, तू थोड़ी भूलै सूटां नै। बाकी एक बात तो है तमन्ना, पर्स तो बहुत सोहणा तेरा, मेरा भी ल्या दे इसा। हाँ ये। हाँ भाभी, सोहणा तो है। खूबे बातां में बिजी हो रही सो दोनों की दोनों। ले बेटी, सूट तो तेरे ती बहुआं नै दे दिए, अर मैं मेरे पीहर तै चादर ले आई थी, फिर इन पै तो घणी है सै बहुआं पै, तू ले जी बेटी। हाय दादी, चादर तो सुथरी ही है। सुथरी कोनी, बहुत महंगी है, 1500 रुपए की एक आवै है। अच्छा। और बेटी, कम तै कम याद तो रखेगी, अक मेरी दादी नै दी सै। अर के बेरा कै दिन की सूं बेटी, एक आधी चीज दूं, संभाल के रखिए। ना ना दादी, इब्बे तो तू कई साल जीवेगी, पोते पोती भी तो खिला के जावेगी तू, नुए थोड़ी चली जाएगी। बेबे, मालिक की माया सै, सांस के मांगे मिलै सै, पर बेटी, दाऊं सुथरे ढाल रहिए तेरे सासरे में, सबकी सेवा करिए, बड्डे छोटे की कदर करिए, कोई शिकायत ना आण दिए। दादी, मेरी ओड़ की तो के शिकायत आओगी, बाकी जिसा मेरा सासरा मन्ने मिल रहा है, वो तो तन्ने बेरा ही है। बेटी, सासरे तो सारे इसे हों सैं, अर पहलड़ियां नै देखी तो इब घणे सासरे बढ़िया सैं। पहले के सासरे थे ना, बड़े कठिन थे। ठीक सै दादी, कोई बात ना, ये तो कर्मां का खेल सै, अर ज्यूकर भगवान टाइम पास करवावैगा, न्यू कर रही सूं। बस बस, घणे बात मत मारे, पैकिंग कर ले तेरी, फिर कहेगी भाभी मेरी बस लिकड़गी। अर कोई छोड़णिया भी कोनी आज तो, तेरा भाई जा रहा खेत में। ना ना भाभी, बस मैं जाऊंगी। अर तेरे बाप नै आवै कोनी वो मोटरसाइकिल चलाणा। देख लिए, कदे उड़ै और रोले करै तन्नै। चाय बनाऊं दादी मैं, चाय पी लियो। हाँ बेटी, बना ले, या भी पी के चली जाएगी। हाँ देखे बेटा, किमे थोड़ी बहुत कह भी दे ना कोई बड़ा छोटा, गुमड़े कोनी होया करै हैं। भला घर की बेटी सबकी सुण लिया करै सै। अच्छा, और उस तै भी किमे न किमे सीखण नै मिल्या करै सै। बहू भूंडी किसे नै ना लागदी। अच्छा। दादी, मैं तो सुणती आऊँ। को माड़ी हो ना बेटी, म्हारे भी टेम थे, म्हारी सासू इसे थी, लठ मारया करदी, देवर जेठ भी पिट्या करदे, अर ढो ढो के कुआं पर तै पाणी ल्याया करदे, घासां के भरोटे सिर पर ल्याया करदे, अर हाथ तै चून पीस्या करदे, अर गंडासा तै सानी काट्या करदे, को मरे ना, हैं? म्हारी सासू हर नै कर दिया इतना म्हारे पै कोनी हो, और म्हामनै कर दिया इतना थारे पै कोनी हो। ठीक सै दादी, ज्यूकर तू कहवेगी ना, मैं तो न्यू कर लूंगी। बस बेटी, न्यू सै, कोई इसी बात सुणन नै ना मिलै तो ठीक सै, कोई दिन और बैठे रहांगे, अर तेरी भी फिक्र हो जाएगी। ए बेटी, और हो ल्यो थोड़े से एक दिन दुखी। ये मन्नै बेरा सै, पिलसण के पीसे कट्ठे कर राखे किमे तो, किमे इन्ना उन्ना तो और कर ल्यांगे। अर यो सारा तूड़ी आला, अर यो डांगरां आला उस प्लाट में कर द्यांगे। अर रही बात, अड़ै एक बढ़िया सी बैठक बना द्यांगे, मेरे बरगी बुड्ढी बडेरी बैठी रह। ए दादी, यो काम हो जाएगा ना, कति निहाल हो जावांगे। जमा दुखी हो रहे हैं। मैं तूड़ी आला अर मैं माणस रह, दुखी कोनी होवे? अर सब दिन काम करणे कितना एक करे। और के, जिस दिन तेज हवा चालदी हो नी, सारे घर में तूड़ी ए तूड़ी हो जाए, कितनी ए बाहर ल्यो जी। सही कहे बेबे, दुखी हो रहे हैं कति। बेटी, यो आजकल आलियां नै कोनी सुहांदा नै, ना तो देख, एक घर में ही तो भैंस भी बंध्या करदी, गंडासा भी लाग्योड़ा होया करदा, उड़ै ए सानी कट्या करदी, उड़ै ए भैंस बंध्या करदी, पाणी प्याण की होदी न्यारी बण्या करदी, उड़ै ए सारे काम उड़ै ए होया करदे। पर इब तमनै तो भूंडा कोनी सुहावै नै, क्यों? म्हारे तो टेम में और थे बेबे, घर में ही सारा काम हो जांदा अर सवेरे 4 बजे उठ के लाग जांदे अपणा काम। दादी, सब तै मेन बात है साफ सफाई की। इब साफ सफाई ना हो तो के फायदा घर में रहण का? चाचा, ओ चाचा। अरे तेरा चाचा तो कोनी, मैं सूं बेटा, आ जा। दादी राम राम। राम राम बेटा। ठीक सै? हाँ, मैं तो जमा ठीक ठाक सूं बेटा। और देवर, ठीक सोगे? हाँ, ठीक सै भाभी। घरां ठीक होगे सारे? घर क्यां नै के बेटे पाड़े थे, सारे ठीक सै। क्यों? और? बोला देख के सुथरा है। हाँ, क्यों अपणा मौज में सै। बेटा, मौज में ऐसा सबके में। वो किधर है मेरा काका? अरे बेटा, वो गाम में नै जा रहा था आज, बेरा नी के काम हो गया था, बतावै तो था किसका की वो पंचायत सी हो रही, तमनै कोनी बेरा। अच्छा, उनका रामधन का है। हाँ, हाँ, साची कसम उनका ही। रोला माचदा ही रहवै गाम में देवर, तन्नै बेरा ही है, कदे किसे का, कदे किसे का। ये तो ऊत सैं, धक्का तो बजावैं हैं। इनका तो शुरू तै इसा व्यवहार सै। फिर के जरूरी था उनके घर नै जाणा? बता के जा रह्या के मेरा काका, कितना टाइम लागेगा? बेटा, लड़ाई झगड़्या के तो इसे काम होया करैं, अर पुलिस रिपोर्ट कर राखी सै, थाणा में जा रहे सैं, के बेरा कितना टाइम लाग ज्या। के काम था देवर, हमनै बता दे, म्हारा लायक काम कोनी के? ए भाभी, इसी तो कोई बात कोनी। वो मेरा काका वो पीसड़े ले आया था, 6 महीने का टाइम दिया था, उन्नै फसल पर दे दूंगा। 8 महीने हो गए। फिर मैं भी नू कोनी आया, मखा किमे आंट अड़गी होगी। पीसे? हमनै के जरूरत पड़गी? हमनै कद ले लिए? ए बेटी, मर्द माणसां के सौ लेड़े देड़े रही जां। अर रही बात बेटा फसल की, इब का तो तन्नै बेरा सै, फाक्का भी कोनी होया धानां का न क्यां का भी। इसी भुंडी बारिश आई थी, तमनै के बेरा कोनी, सारे जमींदार मारे गिरे। दादी, आदमियां का तो काम होवै, फिर घर नै रुपये आए हो जद तो सबनै बेरा पटै। न्यू किस तरियां काम कर सकै बाबू? भाभी, एक बात बता, मैं पागल तो सूं कोनी, अर ना मैं बोळा अक भाई के नाम है, बिना पीसे दिए अर मैं मुंह ठा के आ गया। बेटा, तेरी कोई गलती कोनी, हो सकै सै किते और किसे ताईं दुआए हो बेटी उसनै। Our new कहा करैं, मर्द माणस किसे का ब्याह ओट ले अर धोरै ना हो तो आपस में ओळ सोळ सौ कर लिया करैं सैं। आगी समझ में? सारे लपड़े पपड़े तू आपे सुलट लिया कर, अच्छा? के बात दादी, हम भी घर के सदस्य होगे, बाहर के रुपये घर नै आवैं, बेरा तो पाटै, कड़ै लेण देण करे है। हे बावली बेटी, मर्द माणसां के तो बहुत घणे हिसाब होया करैं लांबे चौड़े, अर लुगाइयां ना बताया करैं सारी बात। अर असली मर्द तो तन्नै बेरा है, लुगाई नै भेद दिया ए ना करदा। बेटा, तू चिंता ना करै, आंदे के साथ सारी बात बताऊंगी उसनै मैं, अर ना तो तेरे धोरै ही भेज दूंगी, ठीक सै? चिंता ना करै। अर बेटी, थोड़ी चाय घूंट बणा दे। हाँ, हाँ, इब बणाऊं देवर चा। रहण दे ना भाभी, 1 घंटा हो गया मन्नै आए नै, इब तू चाह प्यावैगी तो जाण का टाइम आ गया। क्यों, जाण नै तेरा ही घर सै, 1 घंटा और बैठे रह। सारी बचत ताम ए कर ल्यो, दूध चीनी पत्ती की। देख ले दादी। ए बेटा, थारा ही टाइम था। ताते पाणियां तै के घर बळै सैं, बणा देगी। और के, क्यों माड़ा मन करै? फुर्सत में पी के जांगा इब तो, मन्नै भी काम सै, खेत में जाणा है। ठीक सै दादी। अच्छा बेटा। गलती तो इस छोरे की भी सै, किमे बाहर एड़े टेढ़े करै सै तो जरूर बताणी चाहिए। लेकिन बहू आगै ना जिक्र करै, छोरे आगै ना करै, तो कम तै कम मेरे आगै तो बता दे, अक माँ, यो यो देड़ा लेड़ा करूँ सूं, अर क्यां में पीसे लगाए सैं। बहू भी साची भूंडा मुंह कर रही है। न्यू बता एक तो, ये जो खल बिंदोले ले रखे हैं, इनका खाता डांगरां पै अट ज्यागा ना, तो ही भतेरा हो है। अरे वो कुत्ते मुंह मार मार के जाण लग रहे, कुकर पैर पड़ेगी। जाण दे, मन्नै के बतावै तू? क्यां तै? भाड़ में जाओ थारा काम। तू ऊपर बिचर रही है, के बात होगी? तो कमा कमा के हाड काले करने हैं। घर में के चाल रह्या के नी, हमनै तो बेरा ही कोनी। लाख लाख रुपया की लेण देण होण लाग रही है, उरै बेरा पाटै 6 महीना पाछै। के बात होई है? किमे खुल के बताओगी जिद्दे तो बेरा पाटैगा। के बात? तन्नै बेरा कोनी? तेरा तो बाप है, तेरे गेल तो बतला के काम करदा होगा। बेरा तो हमनै कोनी होंदा बातां का। देख ले मेरी सुसरी मुष्टी ही जमा हद कर रही है। मैं तो बात बूझण जा रह्या हूँ, क्लियर मुंह कोन पाड़दी तू। क्लियर बात तो यह है, प्रदीप आया था घर नै रुपये मांगण। बता, किस टाइम लिए थे उसतै? बेरा है तन्नै? उसके रुपयां तै कोन बेरा यार, उस पै रुपये कद लिए? यही बात मैं तन्नै पूछूं, अर उसतै के? के बेरा कितने के रुपये ठा राखे होगे? आज तो एक ही आया मांगण नै, मन्नै तो न्यू लागै घर में लेण बंधेगी। तेरै मारूंगा मुंह पर जचा के मैं। मेरा बाप इसा कोनी जिसी तू बोलण लाग रही है। क्यों, सट्टेबाज है, दारू पीला है? तो किसा है? के जरूरत पड़गी रुपयां की जो हमनै बेरा ही कोनी? बता दे नी फिर तू। मैं आप पूछ लूंगा बाबू नै। क्यों बुझे? बुझण आला काम क्यों होवै है? बतला के काम करणा चाहिए। बिगाने कोनी हम। म्हारे गेल नी तो थारे गेल बतला ले। यार, एक बात बता मन्नै, आपां तो इतने बाहर तै रपिये ठाण की जरूरत ए कोन पड़ै, क्योंकि भाई की तनख्वाह 50,000 रुपये है, वो भी तो रपिये गेरै होड़त है। अर फेर खेत में तू काम करण लाग रह्या, अनाज पात सारा घर नै आण लाग रह्या खेत तै, किस चीज की जरूरत पड़गी? किसे का भात कोका भरया नी, किसे का ब्याह शादी में गए नी। यार, एक बात बता, अपणा परिवार में तीन ब्याह लिए, के बेरा बाबू को जिम्मेवारी लगा दी हो, अक किमे तू रुपया जोटा मार, हाथ में नहीं हो तो ठा के दिए गए होंगे। चल दे दिए, मानूं तेरी बात, नाटदे तो कोनी हम। बेरा तो होणा चाहिए, शुक्र है, उसती मैं एक दो गाल कोन काढी प्रदीप ती। अजी सीधी बोल ज्यूं अर तो, बता क्यां के रुपये मांगै है तू? क्यों काम बिगाड़ै तू? सही बात कहवै, गधे की आंख में घी घालै, बोल्या फोड़ै है। मैं तो यार तेरे तै और बात करण खातर आया था। थारे घर तै फोन आया है, बुलावैं तन्नै एक बार। मेरा घर आळां का फोन? मेरे आळा फोन पर तो कोनी आया, इसा के काम हो गया? अरे और तो मन्नै बेरा कोनी, न्यूए कहवैं थे अक या बुढ़ली ज्यादा बीमार हो रही सै, उसका दादी में मोह सै, फिर न्यू कहवैं अक मेरे ती तो बताई कोनी थी, अक मेरी दादी ज्यादा सीरियस हो रही है, जा मिल आ फिर। 10 दिन तो पहले मिल के आई थी, इसा के हो गया उसकै? बूढ़े हाड़ हैं, यारी बीमारी तो आ जाया करै। अर जिस दिन मर जेगी, उस दिन बैठ आऊंगी, इस तै बद्धी के कर सकूं मैं? अरे मेरे 50 रुपये में क्यों डांगर हंडावै सै? तो सारी उम्र तो कोई ना बैठा रहवै। तन्नै 50 रुपये दिखण लाग रे, तन्नै तेरा घर का काम कोन दिखदा। घर का दिखण लाग रह्या, तू रोटी घाल ले जा मेरे। कड़ै 50 रुपये, कड़ै 50,000, लाख, 2 लाख, बेरा नी कितने क उड़ाओ। अरे ओ बावली बूच ओए, मैं बोलण लाग रह्या हूँ, छोड़ इस बात नै, चल। मेरा जी कोन करदा कोई काम करण नै, अर ना मन्नै टोकिए, रोटी बणा राखी है, घाल ले अर खा ले। चल। मन्नै तो तेरे हाथ की घाली होड़ी रोटी स्वाद लागै, जा। उस बोड़िया नै कहूंगा मैं रोटी घाल दे, अक उस दादी नै कहूँ? मेरे गेला पड़्या रहिए। हाँ, जाणू मैं तन्नै। और किसकै गेला पड़ूं? पल्लै तो तू लाग रही है। अरे सुसरी के हाथ कट जे कोनी आवा तो काम की कहंदी। ए लिकड़िया ओ इबे। करड़ा काम सै भाई। देख ले मेरे पछताण की न, पाणी प्या लेगे लोग भैंसां नै, अर म्हारे आळी कती मळ मळ के नहाण लाग रही है जोहड़ में। लिकड़ै कोनी, कड़ै खसण लागी कीकरां में देख। अड़े, अड़े। अरे रे लिकड़िया इबे। भूख भी लाग गई बैठी बैठी में। अर छोड़ के चल जाएंगे, केरा की तो मुंह ठा के जाएंगी। तू एक बात बता माँ, तन्नै दुख पाण की के जरूरत थी? तू मन्नै कह दे अर मैं आपे प्या ले जां, तन्नै न्यू बेरा खोली लिकड़गी कोन दे। हाँ बेटा, इब तेरी बाट देखी जा, तन्नै तो टेम ए कोनी। गाम में उसका रोळा हो रह्या सै, उसका सुलझेड़ा करवाणा, उनका बहू कै गेली जूत बाज रह्या सै, वो समझा के आणे, तन्नै बता कद टेम लागै सै माँ धोरै बैठण नै। के करूँ माँ, दुनियादारी सै, सबकै जाणा पड़ै सै। वा दुनियादारी तो देखी जागी, या घर की दुनियादारी भी संभाल ले, या रामलीला खेंडण आळी हो रही सै। के बात होगी माँ, दाऊं बता मन्नै। अच्छा एक बात बता, वो टिंगर आया था पैसे लेण खातर, तन्नै क्यां में ले राखे भाई 1 लाख रुपये? कुण आया था? तन्नै कोन बेरा, वो प्रदीप है, गोदू आळा। ए माँ, बिजली का कनेक्शन खातर लिए थे। वो बिजली का कनेक्शन लग गया। रही बात वा, घर में सारी बात ना बताओगा, तड़कै के बेरा के अनहोनी हो जा, फिर ये बहू सिर पर चढ़ जाएंगी। एक बात बता माँ, घर के आदमी जो चौधर करेगा, वो सारी बात लुगाइयां ताईं बताओगा के? बेटा, जमाना बहुत खराब सै, सोच समझ के चालणा पड़ै सै। जै तेरी बहू हो ना, तो मन्नै कोई चिंता कोनी, अर कोई ओछी मांदी बात जै तेरे तै ही बहुआं नै कह दी ना, तो मेरे तै बर्दाश्त कोनी होवेगी। न्यू क्यां खातर कह देंगी? तू न्यू बता, मैं के कोई चोरी कर राखी सै? अपणे घर में काम लिए होंगे वो पीसे। अरे तो मांगणिये घर ताईं आवैंगे ना, जिब सारयां नै बेरा पाट्या करै ना, जिब छो उठ्या करै सै, अर ब्याज का पीसा। सोचूं तो माँ मैं भी न्यू ही था, अगले के टेम पे दे द्यां, फेर कोन बणे, दे द्यांगे, के भाज की जावां सां। बेटा, ब्याज तो घोड़े नै भी कोन जाण दिया करै सै, आगी समझ में? अर जिसा हो ना उस हिसाब तै अपणे घर का सोच समझ के काम चला ले। अर तेरे स्याणे छोरे हो रहे सै, इनकै गैल बोल बतला के काम करया कर, किमे बाहर का करै तो। अर रही बात, वो छोटड़िया कोन भेजदा के पीसा दे लिए? मन्नै तो बेरा कोनी माँ, उन्नै 1 रुपया ए कोन दिया सै। उसकी भी पूछ करनी पड़ेगी, वो कड़ै तो पीस्यां नै चलाण लाग रह्या सै। गट जाणा, न्यू कोनी सोचै, अक घर क्यूकर चाल रह्या सै, किमे तो सोचणी चाहिए उसनै भी। ले कोई ना भाई, आज तो फोन फान चाल रहे सैं, पहले तो जमाने में चिट्ठी चाट्ठी जाया करदी, जिब जाया करदी, उस तै फोन करके न्यू पूछ ले भाई, पीसे धेले की जरूरत पड़्या करै घरां। पूछूंगा ए माँ, सबकी मेरे पे जोर ना दिए करो, कोई बात कोनी, ठीक सै, उसके मैं दे दूंगा, प्रदीप नै मैं आप कह दूंगा। बेटा, जोर कोन देंदी, देख, माँ सूं मैं, अर माँ नै चिंता होया करै सै अपणे बालकां की। अर कल नै कोई याणी स्याणी बहू सै, कोई आगै पाछै मांगणी आ जाए, इब तो मैं बैठी सूं, तेरे पोळी में बैठी पा ज्या सूं, अर तो अच्छा थोड़ी ए लागै न्यू, लोग के कहेंगे? चल, घर कोई बात कोनी, तू चाल ना, ले मैं काढ द्यूंगा इननै। ले भाई, कदे लड़ पड़ैं। तावळा आ जिए, टूक भी को खावैं टेम पे। कोई ना, इननै मैं काढ के ल्याऊं सूं, चाल तू। या माँ भी बेकाम की चिंता करी जा सै। हाँ बेटा, एक काम नहीं कर ल्यो, ये ढूंगे तो किल्ले सैं, ये ठेके ठेके आळां तै तो छोड़। आगी समझ में? इनमें किमे आणी जाणी होंदी कोनी। अपणे ये छह सात किल्टे सैं, अपणे ये बो ल्यो। तू एक बात बता माँ, यो तो अपणा धंधा सै, जमींदारा तो करणा ही पड़ेगा आपां नै। बेटा, करणा तो पड़ेगा, मानूं सूं मैं। फेर किमे आणी जाणी हो ना, जिब गधा गुळाई करे, ये बिरान हो रहे सां, अर किमे आणी जाणी भी कोनी। दादी। हाँ बेटी, आगी? राम राम। अच्छा, बैठ जा। आगी बेटी। राम राम बाबू। राम राम। और ठीक ठाक बेटी? तो बिना ए बताई आगी, बटेऊ नै भी ना ल्याई। बस दादी, आगी मैं। के बात है? तू एकदम किस तरह, तन्नै फोन फान भी ना करया? ठीक है बेबे? ठीक सूं भाभी। हाँ जी। के टोह बेटा इसमें? बाबू, तेरी अमानत। 20,000 रुपये बणे हैं बाबू मेरे पे, ब्याज तो बण्या कोन्या। तू न्यू कहती बेटी, बटेऊ का काम बढ़िया चाल रहा है, फेर सारे ही दे देंदे तभी। बाबू, कोन्या चाल्या उसका काम, अर ये भी बड़ी मुश्किल तै लेके आई हूँ मैं, ना तो ये भी ना मिलने। अर बाबू, ब्याज तो बणा कोनी मेरे पे, अर 30-35 हजार और रह गए होंगे तेरे रुपये, वे भी सहज सहज करके तार दूंगी। देख ल्यो, एक केस और आ गया। बुढ़ाकड़े, बोलती कोनी इबे। बड़ी तेरे बेटे की मेर लिया करती, बोल नी इबे। चूहा से मुंह वाली। भाभी, तेज क्यों बोलै है? और आराम तै बोल। तू तो बोले मत ना। ठीक कह बेबे ये, इनकी भी कोई गलती कोनी, गलती सारी तेरी सै छोरा। कम तै कम घर नै मुंह माथे फूक दे, तो हमनै तो नू भी ना बेरा, सुपन्या नै भी, अक इस छोरी नै भी रुपये दे राखे सैं तन्नै। अर अपणे बाळकां तै भी चोरी करया करै कोई? देख ले बेबे, इब कितनी सूधी बणन लाग रही है। अपणे मुंह पै अपणी, अर इसके मुंह पे इसकी। बहुत खड्डे खोद राखे हैं, बेरा नी किस किस ती रुपये दे राखे हैं, अर इस ती रुपये कद मैं कर दिया है, मेरे तो समझ में कोनी आंदी। आए भाभी, तुम तो इस तरह करो हो, जणू मेरा तो इस घर में कोई हक कोनी। हक तो सै नणद, फेर हक हक के हिसाब तै होया करै। तू तो चोरी करण लाग रही है, ऊपर तै सीना चोरी करण लाग रही है, आंख दिखाणी कम कर दे। हाय बेटी, ये बात तम आराम तै भी कर सको हो, छोरी के सिर पर चढ़ण लाग रही। बैठ के बतला ल्यो। बैठ के बतलाण की बात कौन सी रहगी? के रह गया इब? न्यू तो बता दे मन्नै, न्यू तो पार कोनी पड़ै इस घर में, मन्नै तो न्यारा होणा है। माँ बेटे बेरा नी कितने खड्डे खोदे होगे। बेबे, तू न्यारी होगी तो मैं भी होऊंगी। हो जा फेर, सही बात है, कमावां हम, बरतां ये, हमनै तो न्यू कोनी बेरा किसनै रुपये देवै, किस कित तै आण लाग रहे हैं। तू मेरी बात सुन। बात बता ए माँ मन्नै, इस छोरी कै आंट लाग गई अर मैं इसनै पीसे दे दिए तो कोई बुरा कर दिया के? तो बाबू बता भी सकै है। बेटा, बस गलती तेरी ए सै। अक सारयां के आगै बैठ के नै बात करके नै, अर पीसे धेले का काम इसा होया करै सै, तो कह के दे देंदा इन्नै। इब देखै है, क्यूकर बोलण लाग रही सै। ये तेरा सुसरा सै, शर्म कर ल्यो थोड़ी सी। तो यो जब म्हारी शर्म ना करता, हम इसकी बहू रही, इसनै तो देखणी चाहिए। हमने तो घणी शर्म कर ली इसकी, शर्म करते करते यो दिन दिखा दिया इसने। बोलां भी ना के इब, मुंह कै ताला लगा लिया। बेशरम किते का। चौधर हिसाब सिर की चाल्या करै, न्यू नी। आए दादी, नू बता, मन्नै रुपये लिए थे, तो मैं तो उल्टे भी देण आगी। मैं के खा के बैठ गई इन्नै, और थोड़े से और रह रहे हैं, वे भी दे दूंगी। खा जा नी, तेरा भीतरला भर जे तो। तेरा ना भरै। इब न्यू बता माँ, छोटी छोटी बात भी सारी पूछ के करणी पड़ेंगी के? मन्नै कोई हक कोनी के किसे नै किमे देण का? बाबू, घणी सफाई देण की जरूरत है कोनी, हम होवांगे न्यारे। अर मैं करूं थारे बेटे कने फोन। इनकै किमे कोनी समझ में आवै, हम तो काम करे जावां, वो मेला तेवर ओड़ै बाहर देश में बैठे हैं। आए तमन्ना, ठीक सै? ठीक सूं भाई। क्यों आई तो? बस थोड़ी देर होई। तेरी ए बाट थी, तन्नै ए डीकै थी अभी। चलो कोई बात ना, बेबे याद करै भाई नहीं आवै, ऐसा तो हो ही नहीं सकता। और बेबे, ठीक ठाक सै तेरा परिवार? ठीक सै, इनके गोली लागै थी। न्यू क्यों बोलो भाई रामी? तो ठीक बोलै है, के गलत बोलै है या? गोली तो तेरे बाबू नै मरवा राखी है सारां नै। आए बस करो ये। के बस करां दादी? या दादी सबकी जगत दादी बन रही है या। दादी, एक बात बताऊं तन्नै, मन्नै तो 2 महीने हो गए इस ढूंढ में, टै, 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 मंदी मंदी बात में सारे बोली जा है, लेकिन क्लियर मुंह पाड़ के कोई न्यू कोनी कहण लाग रह्या, के बात हो रही, के नहीं हो रही। तेरे बाप के कारण हो सारा कलेश, समझा ले इसनै। इब न्यू बता, 20,000 रुपये देण आई है, बाकी 30-40 हजार और रह रहे हैं, कद मैं कर दिया है तेरा बाप? तमने इस बात का भेद है? कद देवै बाबू ये रुपये? हाँ बाबू। हाँ बेटा। कुकर के रासा कर रह्या तू? अरे बेटा, आंट में काम आए करै हैं, तू भी इस बात नै कोनी समझै के? ये तो लुगाई की जात सै। तो बाबू, आंट में तो काम आ जा करै। दादी, एक बात और सुणै, सुनील का खाता करवा दिया बता, जिसका तो अपना सामान लिया करा किराने का, 10,000 रुपये की पर्ची बन रही है। ई मैसेज आ उसका तो मेरे धोरै, बाबू ये रपी कुकरे भी कोन देवै, क्या खातर रोटे खड़्या तू? बोल, एक खेड्डा और हो गया। नए नए केस आवे हैं। उसने कड़े सामान कोन मिले था और मरण बाजा था, किसी की मदद करे करे। बाबू। तो यो के हेल्पिंग सेंटर बन रहा है? कोई भी आओ, मुंह उठा के दे दियो उसे रुपये। हमने तो बाद में बेरा पाटा है, जब तेरे लाठी फंसे है। बढ़िया, रोके को है। बाबू, फिर चोरी नहीं रखनी चाहिए किसी बात की भी, बता देना चाहिए क्लियर है। अब भाई फलाना जगह लेना देना करा, फलाना अपना मांगा सै, फलाना का आपा मांगा है, वो या चीज ले गया और वो दे गया। या तो बाबू, नहीं ये कुकर काम चलना है, रहनो तो मेरे तो अच्छा कोन लगता। या तो न्यूए चोरी करेगा, माँ बेटा नी, दोनों न्यारे हो जाओ, हमने नहीं रहना सीर में किसे के। कोई बात कोन बेटा, तेरी भी सुन ली, इसकी भी सुन ली, मन्ने 15-20 मिनट का टाइम दे दो, हो जियो न्यारे। बेटा, के बोलण लाग रह्या सै तू? अरे क्यों घर नै खिंडाण लाग रहे सो? बे दादी, घर तो खिंडना है खिंडना। बाबू ने काम में इसे कर रखे हैं, कुकर उठ के चल पड़ा बता, नू भी कोन बतावा, के तो बात सै के ना है, क्लियर तो कर दे कम तै कम। ये किमें ना बोले, अर के खिंडावा हम घर नै, तू संभाल लिए, दे दी तेरे बेटा नै रोटी पा पा के नै। बंधी बुआरी बरगी रीस ना होंदी बावली बेटी। हाय के मना दे रहा इन बातां में। तू क्या तो लेगी थी रुपये? भाई, आड़े आ भी जाया करे, पर मन्ने ना बेरा था, मैं अपने घर में गैर हो जाऊंगी। करड़ा काम कर दिया है तो। हाँ, बच्चे क्या है? बैठ नहीं इनके बीच में। एक आधे और बताओगी, किस्ती दे रखी है रुपये? हे भगवान, देख किसकी नजर लागी ढूंढ में। के हो गया? दाऊं किस तरह गम गम रहा करती। बेबे, अपना तो यो ही काम रह गया, घर में काम करो और मौज करो। तेरा नहीं क्या हो रहा सब के? या की मौज हो थी? धंधा भी आप फूका और तू मौज की बात करण लाग रही है, तेरा दिमाग चाल लिया? तो और के करेगी तू? ये तो बता दे, है चारा किमें? चंपा ए बेटी, इन बर्तनां तो छोड़ दो। ले बेटा, ये थारी कापी दोनों आई बैंक की। म्हारी कापी तेरे धोरै किस तरी आगी बाबू? इब के खड्डा खोद आया? बेटा, मैं थारा खाता खुलवा रखा। 2.5 लाख रुपये? म्हारे खाता में रुपये कितना आए? तेरा में भी ढाई है। मेरे में भी ढाई है। ये कद जमा करवा दिए बाबू? हमने तो 1 रुपया भी जमा कोन कराया। बेटी, तामी न्यू कहे कर देना, बाबू चोरी करा, हिसाब कोन देंदा, वो हिसाब यो था। बेटा, तेरी बात ठीक कोन लगी मन्ने, पर तेरी सोच बहुत अच्छी सै। बहुत सुथरा काम करया, सबने तसल्ली तो होगी ना। अर ना तो घर में वो खोड़िया हो जांदा, लोग तमाशे देखर, इब तो राजी सो तम। या बात तो ठीक सै, पर तू बता तो देंदा। एक बात बताऊं माँ, जै मैं या बात बता देंदा ने, जरूरत पड़े ने, जिद्दे ये न्यू कर, बाबू वो बैंक आले पीसे कढवा लिया, बरते जा रहे, मैं इनकी खातर जमा करण लाग रहा था। या बात भी सही कह सै। घर में तो कितने आ जाओ, वो और फालतू खर्चे करण की सोचे सै। इब तो राजी सो तम, हैं? घर का मुखिया कोई भी हो, चाहे लुगाई हो अर चाहे आदमी हो, जो मोरदी होगा ना, वो देख के घर चलाओगा और देख के खर्चा करेगा। अर आजकल के बालक तूड़ी की ढाल पीसा उड़ावैं सैं ना, तो आना भी कोई पांदा कुछ में। ठीक है दादी। बाबू, म्हारे तै गलती होगी, हम बेवजह शक करया करदे, न्यू सोच्या करदे, बाबू बात लुकोवै, बेरा नी किस किस नै रपिये देवै, रपियां की चोरी करै, फिर हमनै कोनी बेरा था, ये रपिये म्हारे खाते में जमा होण लाग रहे हैं। बेटा, मैं चोरी कोन करी, कोई चीज लगा ले, आप ही 60,000 की बेच दी, मैं उसने थामने 2-3 हजार रुपये घटा के बताए ना, वो थारा ही जमा करे, थारा ही काम आओगे बेटा, मन्ने के ले जाना है? इब थारा खाते में रुपये जमा हो गए। हाँ। तो कोई बात नहीं, और बता दो। सुन लो भाई, देखण आलो तम भी, अरे तो हमारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, गफलतबाजी अर सोड़ तै बाहर पां पसारे उड़े घणे से जाया करे हैं। अपना हिसाब तै चल अर थोड़ी सी बचत करनी बहुत जरूरी हो है। के बेरा इंसान में के मजबूरी आ जा अर भाई के फायदा हो जा। तो पीसा तो धरया हो ना दो आने घर ने, तो काम आण के हैं, बर्बाद करण के नहीं हैं। इब जो सोमबीर ने करया काम है, यो तरीका अच्छा था, लेकिन के है कि कई इसने गलत सोच जा हैं, क्योंकि देखो पीसे तो नू तो कट्ठे हो कोनी, जो अपना घर ना आमदनी है, उसे में तो कुछ बचा के ना एक्स्ट्रा अपन ओड़ा स्टॉक करना पड़ेगा, और उसने अपन ओड़ा स्टॉक करांगे ना एक्स्ट्रा में ले जाके, तो वो रुपये भी घटेंगे, और रुपये घटेंगे तो पूछा ताछी भी होगी। लेकिन नू है भाई, आजकल सांसां का भी इतना बेरा कोनी होंदा। इंसान ने बता देनी चाहिए अपने घर ने, भाई फलानी बात न्यू है, फलाना अपना मांगा, अपनी चीज उसके जा रही, इतने न्यू है। इंसान मर जाए ना, उसके घर में देण आले कोनी आंदे, मांगण आले पहलां आके खड़े हो जाए। तो यह हमारा कहने का मकसद था, यो स्टोरी का संदेश देने का था। इसती इकट्ठे करे, आच्छे करे, 5 लाख भी म्हारे धोरै जमा हो गए, जब रुपये म्हारे धोरै न्यू आ जाते तो म्हारे धोरै करनी कोनी पावर। तो तमने स्टोरी किसी लगी जरूर बताइयो भाई, और किसका काम में थोड़ी कमजोरी रहे तो अपना कमेंट कर दिया करो ताकि हम सुधार लें। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।